welcome to our channel Vishu and Viksha. So today I am dedicating a song to Saraswati Mata. Saraswati tviyam drishtva veena pustakadarini hamsavaha samayukta विद्यादानकरी मम प्रथमं भारती नाम द्वितीयं च सरस्वतिः तृतीयं शारदा देवी चतुर्थं हंसवाहना पञ्चमं जगति ख्यातं षष्ठं वागीश्वरी तदा कौमारी सप्तमं प्रोक्ता अष्टमं ब्रह्मचारिणी नवमं बुद्धिदात्री च दशमं वरदायिनी एकादशं शूद्रघण्टा द्वादशं भुवनेश्वरी. Happy Basant Panchami. Bye bye.